साईं जो लक़ब घड़ियाल वाली सरकार। तो जंहिंजूं बि मन्नतूं मुरादूं पूरियूं थियनि उहो घड़ियाल अची पंहिंजे हिते दरबार ते लॻाए वेंदा आहिनि। पोइ जेके बि घड़ियाल घणा थी था वञनि पिया त असां उन्हनि खे पंहिंजो सेफ कस्टडी में रखंदा आहियूं ऐं अञा बि कमरो भरिया पिया आहिनि। अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद आहे त ख़ैरियत सां हूंदा ऐं ठीकु ठाक हूंदा। दोस्तों, मस्त अली शाह सरकार ॾे अॼु तव्हांखे वठी हलूं था। साईं मस्त अली शाह सरकार जंहिंजो लक़ब आहे घड़ियाल वाली सरकार। ऐं घड़ियाल वाली सरकार जी दरबार में कहिड़ो रंग आहे उहो तव्हांखे ॾेखारण जे लाइ अॼु वठी हलूं पिया तव्हांखे। त देरि चाही आहे, अचो त हलूं था। जी दोस्तों, सखर लाड़काणो ही बाईपास ऐं पाण ज़िले शिकारपुर में मौजूदु आहियूं। तालका गड़ियासीन ऐं शहर आहे मदेजी ऐं मदेजी शहर जे भरिसां ई गाहे जा ॻोठ आहे ऐं इन तरफ़ तव्हांखे वठी हलूं पिया। पहुता आहियूं, रोड क्रॉस कंदे तव्हांखे दीदार करायूं था। जी दोस्तों, त पाण पहुता आहियूं साईं मस्त अली शाह सरकार जी नगरी में, जिते ही कॉन्सेप्ट मौजूदु आहे घड़ियाल जो। बज़ाहिर इहो अगरि मां चवां त घड़ियाल जो जेको कॉन्सेप्ट आहे हिते अचण जो या माण्हुनि जो खणी अचण जो, उन में हिकिड़ो हिडन मैसेज आहे। इन हिडन मैसेज खे थोरो अॻिते हली करे पाण डीप में डिस्कस कंदासीं। साईं हितां जा सजादा नशीन बि मौजूदु आहिनि जिन सां बि पाण कचहरी कंदासीं ऐं हिते जेको कॉन्सेप्ट मौजूदु आहे उहो छा आहे साईं खां मालूम कंदासीं। ऐं मां कैमरामैन खे गुज़ारिश कंदुमि त हिन तरफ़ जेकी ही माण्हुनि जो अक़ीदो मौजूदु आहे उहो थोरो कैमरा जी अख सां असांजे दोस्तनि खे ॾेखारियूं। घड़ियाल वारो बादशाह। त हिते साईं जन पाण मौजूदु आहिनि, तव्हांजा साईं सजादा नशीन जेकी आहिनि हिन वक़्तु, उन सां बि डिस्कस कयूं पिया त हीउ कहिड़ो कॉन्सेप्ट आहे ऐं माण्हुनि में छा अक़ीदो मौजूदु आहे। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। साईं थोरो मुख़्तसर तारुफ़ कराईंदा। साईं बिस्मिल्लाह रहमान रहीम। मां मुजाहिद अली अबड़ो मतवली गादी नशीन सईद मस्त अली शाह बुखारी दरबार ॻोठ गाहेजा डिस्ट्रिक्ट असांजो शिकारपुर। सभ खां पहिरियों त ही साईं बादशाह जो जेको तव्हां ॾिसो था सिलसिलो घड़ियुनि जो, त इन्हनि घड़ियुनि जो कॉन्सेप्ट छा आहे जो सभ खां पहिरियां त बादशाह जेके इन शइ खे ॾेखारणु चाहींदा हुआ त टाइम वॾो क़ीमती आहे, बेसिकली इहो ई आहे। ऐं इन खां अलावा साईं जन जेके हुया हिकिड़ा तालीम याफ़्ता बावकार शख़्सियत ऐं जेके ज़ाइरीन ख़ुसूसन बे औलाद हूंदा हुआ या ॿियनि मर्ज़नि में मुब्तला हूंदा हुआ त बादशाह जन उन्हनि खे अल्लाह जे हुकुम सां जेको आहे सो दवाऊं बि दवा बि ॿई शयूं ॾींदा हुया। सही। जेके ज़ाइरीन हाणे बि ईंदा आहिनि काफ़ी तादाद में बाबा सरदार खे। किथां साईं माण्हू अचनि था? साईं तक़रीबन पाकिस्तान जे कुंड कुर्छ मां माण्हू ईंदा आहिनि, छो जो सभिनी खे ख़बर आहे त साईं जन जो दरबार हिते आहे ऐं उहे ईंदा आहिनि पंहिंजूं मन्नतूं मुरादूं खणी करे। त जंहिंजूं बि मन्नतूं मुरादूं पूरियूं थियूं थियनि अल्लाह जे हुकुम सां साईं जन जी दुआ सां, त उहो पंहिंजो जेकी हस्ब तौफ़ीक़ आहे उहो घड़ियाल अची पंहिंजे हिते दरबार ते लॻाए वेंदा आहिनि। साईं जन जॾहिं हाल हयात हुया तॾहिं बि इहो कॉन्सेप्ट हुयो त माण्हू पंहिंजो घड़ियाल खणी? जी हाँ, बिल्कुलु। साईं जन पाण जॾहिं हाल हयात हुया त केतिरा ज़ाइरीन जेके उहे ईंदा हुया बाक़ाइदा साईं जन वटि। पोइ साईं जन जेको आहे सो दुआ बि दवा बि ॿई शयूं जेके उहे थींदियूं हुयूं ऐं उहे हस्ब तौफ़ीक़ साईं जन खे जेके आहिनि से घड़ी उन टाइम घड़ियूं घड़ियाल जो कॉन्सेप्ट हाणे थियो, पर जॾहिं बादशाह पाण हाल हुया त उन्हनि वटि घड़ियूं जेके हूंदियूं का बि सुठी न मॉडल जी घड़ी। अच्छा, हिन वक़्तु बि माण्हू किथां किथां अचनि था या कहिड़े इलाइक़नि खां अचनि था? साईं तक़रीबन सखर लाड़काणो हैदराबाद कराची तव्हांजो पिशावर। सही। ऐं आई थिंक पाकिस्तान जे कुंड कुर्छ मां ज़ाइरीन ईंदा आहिनि। सही। सरदार जा। अच्छा अच्छा। त हीअ जेकी घड़ियाल हिते वॾे तइदाद में थी वञनि था त इन्हनि खे तव्हां कहिड़ी तरह हितां? साईं असां उन्हनि जे लाइ मख़सूस कमरो आहे। पोइ जेके बि घड़ियाल घणा थी था वञनि पिया त असां उन्हनि खे पंहिंजो सेफ कस्टडी में रखंदा आहियूं ऐं अञा बि कमरो भरिया पिया आहिनि साईं जन जा। छो जो असां सेल आउट वग़ैरह न कंदा आहियूं हिनखे। बाज़ारि साईं क्योंकि महिनतीन जा जेकी मन्नतूं पूरी थियूं थियनि उहे उनजो अमानतूं हूंदियूं आहिनि। पोइ जेको आहे सो उन्हनि खे सेफ कस्टडी में रखियो आहे। साईं जेतोणीकि ॾिठो वञे त हीउ हिकिड़ो नफ़्सा नफ़्सी जो दौरु आहे, छा घड़ियाल चोरी बि थियनि था? साईं असांजे दरबार में कोई बि अहिड़ी का वारदात चोरीअ जी चकारीअ जी न आहे, सम्झो न ई अहिड़ी का कंप्लेन आहे। अल्हम्दुलिल्लाह जेके बि तव्हां ॾिसो था वणनि में हर जॻह ते घड़ियाल लॻा पिया आहिनि। बिल्कुलु ईअं। ऐं इन जे करे कोई बि हिते कोई अहिड़ो को सिलसिलो न। जी दोस्तों, पाण हीउ जेको रंग तव्हांखे ॾेखारियूं पिया त जेके माण्हू बास खणी अचनि था उन्हनि जूं पूरियूं थियनि थियूं मुरादूं,
त उहो घड़ियाल खणी अचनि था ऐं उहे हुते दीवार ते ॿाहिरि वणनि में जिथे बि उन्हनि खे स्पेस मिले थो उहो हुते टंगे वञनि था। सो हीउ जेको रंग तव्हांखे ॾेखारियो पिया मज़ार जे चौधारी साईं मस्त अली शाह सरकार ही सवेरे मां तव्हांखे ॿुधायो त तालको गढ़ी यासीन आहे डिस्ट्रिक्ट शिकारपुर ऐं साईं ॿाहिरां हिजरत करे हिन तालके में हिते हिन मदे जी शहर में आया। उन खां बाद में साईं जो जेको कॉन्सेप्ट आहे हिते जेको माण्हुनि वटां असांखे ॿुधण में अचे थो उहो इहो आहे त बेसिकली साईं हिकिड़ो हिडन मैसेज ॾियणु चाहिनि था घड़ियाल जी मदद सां, घड़ियाल जे तवसुल सां, त बाबा पंहिंजे वक़्त सां पंहिंजा पेर सिधा कयो। वक़्तु हिकिड़ी अहिड़ी क़ीमती शइ आहे जेको हिकु दफ़ो गुज़री थो वञे त वरे कान थो। चवंदा आहिनि सिंधी में त वक़्त जी जेका टिक टिक हूंदी आहे उहा कुहाड़ी जा वार हूंदा आहिनि इंसान ते। त इन कुहाड़ी जे वारनि खे तव्हांखे उन धकनि खे तव्हांखे सम्झणो आहे ऐं वक़्त सां गॾु पंहिंजा पेर सिधा करणा आहिनि। सो इहो हिडन मैसेज आहे साईं मस्त अली शाह सरकार जो जेको हिन वीडियो जे तवसुल सां अवां ताईं पहुचायूं पिया। ऐं हीउ जो कॉन्सेप्ट हिते मौजूदु आहे बांस पूरी थियण ते हिते घड़ियाल खणी अचण ते ऐं सवनि जे तइदाद में माण्हू अचनि था, सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां माण्हू अचनि था ऐं अॼु हीउ रंग अव्हांखे ॾेखारण जे लाइ असां हिन तालके में डिस्ट्रिक्ट शिकारपुर में पहुतासीं। त उमेदु आहे त हीउ जेको रंग आहे उहो तव्हांखे ज़रूरु पसंदि आयो हूंदो। नेक्स्ट व्लॉग में नेक्स्ट वीडियो में अव्हांजो भाउ साजिद अव्हांजी ख़िदमत में हिकु दफ़ो ॿीहर हाज़िर थींदो। इजाज़त ॾींदा, अल्लाह निगहबान।